ले भाई, सीली सीली बाल चालै, राजा की दुकान चालै। अर मेरे भाई, राजा चढ़ गया टांड पे, टांड पे चढ़ उसका मूसा लड़ गया कान पे। तो आज के दिनचर्या कुछ ऐसी थी। राम राम भाई, सारे भाई का स्वागत है एक नए मिनी व्लॉग्स में। मिनी व्लॉग्स की शुरुआत करते हैं मेरे भाई शीशा आगे खड़ा होकर करके फ्लैक्स। बाहर भाई सुबह सुबह अपने बारिश आ रही थी, बारिश में मेरे भाई अपने बना ली चाय। चाय पी कर मेरे भाई आपां अपने पहुँच गए अपने कमरे में। कमरे की हालत कुछ ऐसी थी भाई, खराब हो रहा था बहुत कमरा। बोले भाई करके, बोले भाई ठीक कर दे, मैं भाई करांगे ठीक। आपने मेरे भाई 10-15 मिनट अपने साफ सफाई करी कमरे की। कमरे की साफ सफाई करके आपने बेडशीट कर दी ठीक। ठीक करके ना आपां पहुँच गए बैठक में। ठेकेदार अपने भैंसां ने पानी पिला दे, मैं आज ठेकेदार हुक्का पीवांगे। हुक्का पी के भाई ठेकेदार अपने डाढी डूढी बनाण लगे, तो बोले भाई डाढी बना लो, कोई इधर होंगे, मखा भाई बना ले अपनी डाढी। फिर भाई करसन भी अपने खेत में आ गया, तो मैं करसन आज तो बखत ते लिया। बोले भाई मौसम कुछ घणा ही खराब था, आज नहीं धूप भी लिकड़ै। मखा भाई देखी जाएगी लिकड़ेगी कि ना लिकड़ै। आपां पहुँच गए अपने घरां। घरां पहुँच के ना मेरे भाई आपने भी घरक्यां ने अपने काम बता दिया कि भाई फलाना काम करना है, मखा भाई कर देंगे। घरक्यां ने काम बता दिया भाई सैनी करने का। सैनी सपानी आपने भे भा कर अपने हाथ पा धो लिए थे, हाथ पा धो के बस शीशे में शकल देखे, मैं भाई किसी की हो रही है, कोई दिखी कोनी मेरे भाई शकल। घरके अपने कुछ काम करे थे, आपां पहुँच गए छत पर। छत का भाई मौसम का नज़ारा लेने खातर अपने ठंडी ठंडी बाल चल रही थी, जाडा भी चढ़ था, ठंडी बाल में मज़ा भी आ रहा था भाई। या कुछ नज़ारा था। अब घर नीचे आके देखा तो भाई मम्मी रसोई में गैस साफ करे थी, मखा मम्मी कर ले, तो आपा ने एक बार बाहर लिकड़ के देख लिया। बाहर लिकड़ के देखा तो भाई बारिश भी आ रही थी और भाई धूप भी बहुत तेज़ लिकड़ रही थी। मखा आज कुछ नज़ारा अलग ही होगा। अलग नज़ारा देख के मेरे भाई आपा ने भूख लगी थी, भूख लगते मेरे भाई आपा ने रोटी खा ली। रोटी खा के आपां पहुँच गए बैठक में। बैठक में पहुँच के हुक्का पिया, भाइयां गेला बैठे बोले बतलाए अपने। घरक्यां का फिर फोन आ गया, बोला भाई आ जा थोड़ा और एक और काम करना है। मखा भाई आ गया। घरां पहुँच के बताई भाई घरक्यां ने कि भाई खेत में चलना। मखा भाई खेत में चल लो भाई। अब बाइक ठा के पहुँच गए खेत में। खेत का कुछ मौसम का नज़ारा ऐसा था भाई, बिजली कड़के थी भाई पूरी, बारिश का मौसम के पूरे चांसेस हो रहे थे आने के। मखा भाई काट लो तगाजा, तगाजा तो काट के बरसीम की गठड़ी। इतने में बारिश आ गई थी भाई, वीडियो बना नहीं पाया। घरां पहुँच के दे पिया भाई हुक्का, हुक्का पी के मेरे भाई मम्मी ने बना के दे दिया अपने ती चा। चा पी के बोला भाई चा चू पी ले, थोड़ा बहुत ठीक गात सा आ जाएगा, ठंड में आया। मखा भाई ठीक सै। घरक्यां ने थोड़ा बहुत कैश दे दिया, बोले भाई एक काम करना है। मखा भाई दे दो कैश, अपना काम करने खातर। आपां चल ठा ली मोटरसाइकिल, मोटरसाइकिल ठा के आपां लिकड़ गए। बीच में रास्ते में फोन आ गया, बोला भाई कित सै? मखा भाई फलाना काम करूँ। बोला भाई आ जाए, मैं ही कर दूँगा यो काम। मखा भाई ठीक सै, आ गया। बैठे में 5-4 घंटे बैठे, हुक्का हाक्का पिया, घरां पहुँचे, घरक्यां ने जांदे काम तैयार कर रखा था। बोले भाई काम कर कर अपना रोटी पानी खा ले। खा कर रोटी पानी मेरे भाई आपां पहुँच गए बैठक में। बैठक में पहुँच के पिया भाई आपा ने एक, फिर आपा ने पिया एक हुक्का, हुक्का पी के ना मेरे भाई पहुँच गए अपने कमरे में। कमरे में पहुँच के आपा ने कर दी सोने की तैयारी। या भाई। तो कैसा लगा मेरे भाई सब भाइयों को व्लॉग्स? बढ़िया लग गया हो तो मेरे भाई लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दिया करो, ठोक दिया करो। और भाई बेल आइकन ने दबाए राखो, जमा कदी गेर दे व्लॉग थारे धोरे घंटी टन दे ने बाजे, जब भी मज़ा आओगा व्लॉग बनाने में। पूरा साथ दिया करो भाई छोटे भाई का भी। बता जाए किस ढाल के व्लॉग्स पसंद है, उसे हिसाब के व्लॉग्स डाल देंगे। जो थम कहोगे न्यू कर लेंगे भाई, डेली व्लॉग्स आओगे, थोड़ा सपोर्ट बनाए रखो भाई।